ए भोलादास। ओए। अब काली मैं तोला का कहे रहेंव रे? काली कहे रहे, तइसने कहे रहे। त काय के ओकर नाम होही रे? ए भोलादास। हाँ। हमर गांव के मड़ई हे। मड़ई हे। रात के नाच होही, फेरी देबे त कहे रहे। फेरी देस? आवत हंव। अरे, अतेक अंधियार में अकेला ते फेरी देत आथस भोलादास। अउ सरकारी सब दवाई ते कहाँ हे रे? कहाँ? कंडील देवा देबे, खान के टार्च देवा, ये मा सब कहाँ हे? वाह, ते कंडील अउ टार्च के बात ला झन पूछ मालिक। कइसे हो गे रे? अरे, ओकर बाते झन पूछ। तो ओकर आघू पीछू में कुछ होही त मत पूछ, मत पूछ। मालिक। हाँ। कंडील में तेल नइ हे, हाँ। ना टार्च में सेल नइ हे। सब सिरा गे का? सब भसक दिस। त अतेक रोजी रोटी कमाथस भोलादास, त 20 रुपया के सेल घलोक नइ लगा सकत रे? चाहो पत्ती अउ शक्कर में सिरा जाथे। अच्छा। राम राम मालिक। ये ले, ये ले। राम राम के हे बरे? ये ले, ये ले, ये ले। ये भोलादास। ओए। तोर का एकदम जरूरी काम रहिस भोलादास। जरूरी काम हे? जरूरी काम। का काम हे मालिक? अरे रायपुर ले मोर पेशी कागज आहे बेटा। रायपुर ले पेशी कागज आहे?